जाने ले अरे जिया ये करे जा तू हरे बाटे माजा अरे यो कमर के कमाई खा के हो गई राजा तबे नती ऐसे करत रहे अरे यो जिया अब भइल बरी के करा के तू और यो कले हबे के करा कर यो कले हबे अच्छा समो तार गिर गल का हां हां तेरी की हाथावे में बा अच्छा सुना हम के और तारा का मतलब तू और के करा कले हबे का कितना तेरे माया भी एरिया कितना सुघर से बोला तड़ू अब देखो तो कितना सुंदर लागत तड़ू यही के वजह से निमला ले नतिया हां एक बार खाली डाला काहे के डाले एक तू के हवे तू कहां के हवे बता आदमी है हम एगो लड़का है तू आदमी हवे तो और का कहत रे इहे ना कि तहारा लेखा तोर माई एरिया नाचतिया तोर बहिनी नाचतिया एरिया माने नाच प्रोग्राम चलता जवने थप्पड़ मारा न सूज जीवा घसिए में चल दे ना ना का रे मारा ले हे ऊपर नीचे कर घोड़वा से मार दे ले अरे दो गला तो सही में हरामी ना हवे तू रे हैं खिसिया तड़ू तो सुनो खिसिया तड़ू ना तो तहार गाल खीस के मारे लाल हो जाता अब मन करता कि टमाटर ए नाती दो गला हो देखो शादीशुदा बानी ठीक ना ऊपर से मास्टराइन हनी बुझाइल शादीशुदा से कोनो दिक्कत नहीं खे मास्टराइन हो तो तहार दिल नहीं खे ओय ओ माई ये कहाला बच्चा के भले रुपया मद लेकिन ओके शिक्षा जरूर बोला तड़ू ना त मन करता कि तेरे उठा ध के कच्चा देना चुमा ले दे सुन दे गुलाब जल से धोए लुका हाथ अरे नतिया देख तोर के मुंह हम लागल नहीं खींचा ठीक ना हम के स्कूल जाए दे करे जा हाथे लग जा हाथे लग जा हम कहां को हतनी मुंहे लागो हाथे लाग जी तो मुंहे तो लागल जरूरी बा चप्पला उठा के ऐसा चप्पल मार मुंह पे ना कि छाप कबर जाई संडिलिया के कोनो दिक्कत नहीं खे उहे छाप हम रोज ऐनक में हेतरे क देखो अरे नतिया दो गलावा हमर दूधू को बच्चा मन से दो गलावा कोनो दिक्कत नहीं खे अरे कि प्यार को जिसको बीमारी लगती है उसे दो बच्चों की माँ भी कंवारी लगती है के भइल उठल बड़े नतिया दो गलावा छोड़ छोड़ नती दो गला तुमसे प्यार कर ले तू बता बहुत ज्यादा हद से ज्यादा अपन माई के खून करता अपन माई के मुंह जा रही तो अपना बुढ़िया माई के अबे हत्या कर देती तारा काला प अरे नतिया माई के छोड़ तू तो एजे बड़े न तू अपन के मुंह के देखा देखा दाब अरे दाब हम सोचा था नहीं कि तहार एक बेर मांग टिक दी आ तब मरी सुकून से मरब तू पगला नहीं है ना गइल हम तारा प्यार में पगला गेल बानी सुनो ना आई लव यू डार्लिंग आई हो ना सुनो डार्लिंग नतिया तो पीछे छोड़ दे नतिया में सुनना पड़ा फक तो गला बतार बरे नतिया कोनो दिक्कत नहीं खे बच्चा बट दूधू को माइयन हमरा कोनो दिक्कत नहीं खे सुना ना ए ई सरवा फेरो नहीं जाए लगला ओनी बाबूजी गोइल बनरी बाबू बरसेन काटे कुछ होई बाकी पटाइए के मानब रोज यही रास्ता से जाले और रोज हम देखी ना जब देखी ना कमर है तेरे सरवा मटका के चले ली हमार घटई सुखाए लागेला आ दिल बुझाला कि सारवा फिल्टर फोटो होता है अप डाउन मारता आ दिल में घंटी बाजे लगेला टन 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 ये घंटी के तो एक दिन सारवा जौन टनटनाता ओके बंद करिए दे कोनो दिक्कत नहीं है चलो है नहीं कहियो ना कहियो तो पता नतिया के बेटा मरद के कहत नहीं कि दूगो भैंस खरीद दी जी गैस मिलते नहीं के खाना कौची पर बनिया दिन भर लकड़ी खोज कामना सिवान में लकड़ी बाटी है बीनी मन तो करता थे ना हई मोथावा मोय झुकाइल का बोरा में कस के लेके जाई आ यही पे खाना बनाई का करी हो जाता आए का करी कोची पे खाना बनी पेटवा नतिया मानी ना बिना खइले आया गैस भराई होए ना गोठला ये कोनी है ये रोवा तड़ू
मैडम हो ना पढ़ावे जलू तो आज ना बोलू ह ए चाची जी आज लेट हो गई रहला रोडवा तक हम ना जा पैनी सोचा नहीं के तड़े मोथवा धइले हम चल जाइब सुनसान रास्ता होला चाची जी एगो नतिया के बेटा लफुआ रहला छेड़ले हमरे के शादियों सुदा के नहीं खसा छोड़ा त लफुआ हो एक जे कहतनी हम दू लइका के माई ने हमर पतार बताऊ कहत तो गलवा चली चली कौन रहला गांवे करला कतई दूसरा जगह चिन्ह तड़ू चीना तो करे लेकिन लगा तो कभी देखा ले बानी रोज छेड़ला ना चाची जी वो आज कोई नहीं है ना तबे छेड़ ले बड़ा इल्लूर लक्षण हमारा गांव के खराब हो गइले कनिया पहिले के लड़की रहली है स कोनो रात जे हां सगन से कोई ना पूछी अब भाई शादियों सुदा कने खसा छोड़ा नतिया के बेटा बहुत थेतर बा चाची जी बहुत हरामी बा तू चीन लेबू का करबू कनी हम आरने कुल जन तक गैस मिलत नहीं खे आने लकड़ी भी नहीं मोथा मोय सुखाल का काट के ले जाए झोंके खाती के तन चला त देखी उ ना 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 तो गला बकर मुंह ना लगा अरे चला ना थेतर नहीं बतियावत चाची थेथर पे तोहार से ना बतियाई का हमर से बतियाई धई के मुहवा बाके गलफारा आ जीबिया कस दिन खींच रही न तू लफुआई करता ना फेसबुक पर मैसेज करतनी लइकिन के आ कवनो रिप्लाई नहीं खींच दे इंस्टाग्राम पर करतनी अब फॉलो कइले बानी जितना सुघर सुघर बाड़ी सब होता ना के बाकी कवनो रिप्लाई नहीं खींच मन करता ब्लॉक कर दी का कुल के सारा ऑनलाइन रहतड़ी सब फोन करतनी तो काट देतड़ी सब भूक दे रिप्लाईयो तो कम से कम देला तेरी पीछे जा ता कोनो के कोनिया हियो हाय गोवा के रास्ता के में बाजी हम भुलाइल बानी कबे से कहाँ जाए के बा चौका पर जाए के बाटे बाए मर दे तो हे में है जइबू तो के हम बढ़िया रास्ता दिखाई बताई ना खरिहान में है लिया के चलब ना ना हम खरिहान में ना जाए दी हम जाता सुना ना सुन बैठा का सारा कितना कोमल कोमल हाथ बा कितना सुघर बाड़ू बहरी से आ घूंघट उठेबू तब कितना सुघर होखबू दो गालवा लक्ष्मणवा के लइका ना हर रबिया दड़ी बोका ऐ छिना साड़ी भतार के देहल पेन तारू ना कमाला का सारवा हो नहीं 300 के साड़ी पहनले बा कहत 3000 वाला साड़ी पहना के ता शौक पूरा कर दी हमके रास्ता बताई ना हमके साड़ी से क्या मतलब कान में के झुमका बनवा दी बोला ना ना कुछ ना हमार भतारी जवन देला तने में खुश रहने रास्ता बताई हमरा के कौन रास्ता हो रास्ता हां हे तारे घूम के आव आ कोरा में बैठ जा ई दिल में जाए के रास्ता नहीं खोजत बाजार में जाए के रास्ता खोजतनी है तो पहले दिलावा में ढुक जा ओकर बाद बाजार तो हम घुमाई कोई से प्यार करत हो कम ना जी हम शादीशुदा बानी त हम काहे खातिर आपके दिल में आ सुनो ना शादीशुदा बाड़ू तो औरी तो ठीक बा कोनो रिस्क नहीं खे कुंवार लइकिन के न सोचे के बा कि मिलनी जुलनी उल्टी चालू भइल कुछ दिन में पेट फूले लागल तो केकर नाव देही क्यों से प्यार ना करी ना ओह दादा हम का कही ए जे केकरा के इंतजार करतनी गम में बानी का करबू कनी हाँ जितना कहबू जवन कहबू कह तो 2 कट्ठा अपना नाम हमारे नाम कुल जमीन बा तार नाम लिख देब बाकी एगो चुमा से उद्घाटन ते मावा बुली बाबू नाती के आई फुट बेटा ए चाची आई हो 2 चाची कट्ठा लिखा बे रे हम आता बाप माई दूसर के कटिया करला घूर धरे के जगह करे? नहीं हम कहां से लिखबो चाची 2 कट्ठा लिख तनी एगो चुमा से सूरत के हेमे घूम के हेमे घुस जा तू तोर नी दिल कले हक लू दरिया गोबर रे। पानी करेलू तो घूम तो दिल हक दरिया हम घूंघट में रही चाहे छत पर गिर नेउरा नेउरा मत मार मारा को तार गोड़िया फाट जाई नतिउ का बेटा ये जीजा जी ये हटे हैं ये हटे लक्ष्मणवा का लड़का है गांव के छिनारा मैं दर्द अरे छिनारा अस्कुरिया लड़किन के छेत रहे तोरा के मुंह में मार के गो रही से तोर लाज नहीं रे तोर लाज नहीं लागत माने अकेला में कुल बड़ बिहाया बाटे नतिए दो गाला हाय पतो हिया हमार पतो हिया बड़की गोतनी के पतो हिया तो हमारा पतो नहीं लागल
तू कैसे छेड़ ले मैडम ही जाते सरकारी स्कूल में कैसन पढ़ावे माने दियादी निभाव तड़ू अबे ना झगड़ा के से खान पियन कुल छोड़ के बात तो बतिया का भइल हस मार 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 कोनी मार और मार गले मार तू मार ला जितना मन करे उतना मार ला जान छ हम गलती भाई कइले भाई हम जाना तनी गलती कइले भाई तो मार ला का हो चाची मार ला भाई ऐसा फान लफो बेहाय तोर लाज बारे आय बांध मार के कितना हाली माराइल वाले घर में नतीव का बेटा चाची। राम जी मुंह पर तो कुकुर मुतले बाटे दड़ी आ बोकर सुना हाय मास्टर आइन मानी तो बढ़िया घर में ना बियाह कइले हो तोर लेखा लफुआई कहे मास्टर मिलल बा अबे कर भतार के ससुर के लेके आ चाची सिवान के बाद सिवाने में रहे दहो कौन मेरे दोगलवा है अपना भतार खाती हम लोयल थूक ओकर मुंह पर थूक थुक मुआवा करी हाया कर हम थूक कर अरे कई खराब होई बता और तू का भाई